स्वागत है आप सभी मेहमानों का हमारे एसपीजी यूट्यूब चैनल पर। हर रोज नई वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और घंटी बजाएं। धन्यवाद। हरिओम, ओ है एसपीजी मारवाड़ी यूट्यूब मारवाड़ी बातों रो चैनल। इण चैनल माथे रोज नई बात सुणने वास्ते चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और घंटी रो बटन दबा दीजो। धन्यवाद। अरे हुणो पंजी। हवे। बादळियों वगताळियों न बातों है बमेक। बमेक। हाथ नर सबकूं धोवे न कोन नर धोवे है कोएक। कोएक। राम नाम सबकूं भजे, दशरथ भजे नी कोई। कोई। जो दशरथ भजे है तो मुक्ति नाम सूं ही होय। हवे। तो मैं मनक हैंग ही मुंडो ही धोवे न हाथ बीजा साफ करे न मुंडो हाथ कोई पूंछे। हवे। पण कोन कोई नी धोवे। हवे सा। तो देखो थे, एक बात है। हवे। तो एक राजा हो। हवे। तो उण राजा रे धंधो असो हालतो। हवे। मुर्गी पालणो धंधो हरू कियोड़ो। हवे सा। तो बहुत बड़े धंधो हालतो बने। तो इयां देखे जको बने संतरी है, हाली है, कणवारिया है, तो उन्हें आदि लोग है जको उन्हें हैंग राजा ने सावता। अरे। धंधो है जो जोरदार हालतो। अरे सा। तो उन्हें राजा रे उन मुर्गी पालने रे मो एक है जको नववंशी नस्ल रो कूकड़ो जको वो है कूकड़ो जको बने मो हैंगो हरे होतो। हवे सा। तो राजा उन कूकड़ा ने पालियो। अरे। कूकड़ा ने पालियो जो राजा के भाई कोई हमने कंवर रो मेहमान हावो ले शादी रे वास्ते पूछने वास्ते आई। अरे। उन नो जो हमने कूकड़ो जो मेहमान मेहमा करो। हवे सा। तो कूकड़ो तो एड़ो कूकड़ो अठीने है जो राजा कोई आपरे कोई काम काज बारे कोई देश में गया रहा। हवे। तो वो संतरियों विचार कीनो राजा अठे है कोनी। हवे। एन आज कूकड़ो है जो माथे वो माह पूरो महीनो है। हवे। एन वो मावटो चले। अरे। आ ठाडी हील आवे। अरे। आज है आफत में उन्हें जको मिल। हवे। एन उन कूकड़े ने खत्म कर दियो। दियो। अरे सा। हमें उन कूकड़े ने खत्म कियो। हमें वो आपरे जो काम लियो रो। अरे। एन बे कूकड़े ने जो रोंध बीजो जीम गया। हवे सा। जिन्ने हाथों कूकड़े रो वध हुयो। अरे। बन पेट में कूकड़ो बोलणो शुरू हो गयो। अरे सा। बन पेट में कूकड़ो बोले। हमें उन्हें जो हवारा उठिया जो तो बे हैंग होया भेळा। हवे। बन के मोटी मारे मसकरी, थारे पेट में कूकड़ो बोलियो। हवे। बन के थारे पेट में कूकड़ो बोलियो। हवे। बे के सा मारे पेट में कूकड़ो कोई बोलियो कोई नी। हवे। उनके मारे पेट में कूकड़ो बोले। हवे। टेमो टेम। अरे। वो अबे इयां 2-4 दिन निकलिया, जड़े राजा आया जो कोई बारे गियोड़ा आया रा घरी। अरे। घरी आया न राजा ने खबर पड़ी। अरे। कि भाई आज जो को मुर्गी पालन में कूकड़ो को दिए कठीने गयो। अरे। नवली नस्ल रो कूकड़ो। अरे। एन कूकड़ो आज जो दिए क्यों कोनी पूछ्यो हेंगो ने हेलो कर कर। अरे। तो हेंगो ने बुला बुला पूछ्यो, हेंग नट के सा कूकड़ो तो के मैं तो के अठे बीमार पड़्यो। अरे। एन मूं एक दिन बात हुणी पण मैं देख्यो नी। अरे सा। यूं करता करता 10-12 आदमी आज हेंगो ने बुलाया। अरे। तो उन आदमी हेंग एक कूड़ी बात करी। हवे। उन कहे सा कूकड़ो जो यूं मैं उन्हें सुगो सार दीनो। हवे। यूं कूकड़े भोजन दियो, तो कूकड़े भोजन में कोई मिस्टेक हुई। हवे। अन कूकड़ो एकदम पेट दुख खत्म हुई। हवे सा। राजा कहे भाई खत्म तो एक दुख पेट दुख खत्म हुयो। हवे। तो है जो तो कने पेट में कूकड़ो बोलेला नी। हवे। जो कूकड़ो बध हो गयो है हाथों के नी। अरे। तो उन्हें पेट में कूकड़ो मारो बोल। हवे सा। वे भाई उन कूकड़ो है जो हमें जन्ने कूकड़ो बोले। अरे। बना जो कहो सा के राजा, मारी एक गांव में काम है, मारे ही कोई है जो बेटे री हगाई करनी है। अरे। एन मुई बुलावो जाऊं उठे। अरे। मूं जाऊं उठे, मारे कोई टाबर देखणा है, मारे कोई हगाई करणी है, कारण मूं जाऊं। अरे सा। राजा के भाई मारे कूकड़े रो, तो के सा आपरो कूकड़ो तो पेट में बोले ही है। अरे। अन मारे तो आज जरूरी काम है। अरे सा। हूँ पासो आऊं जद आप कने मने जो आप जो रात भर कने राख दीजो। अरे सा। तो राजा के 10, 15, 20 आदमी है जको थू कतरा दिनों आ सके? अरे। तो के सा 10 दिनों आ सको तो 15 दिनों आ जाए। हवे सा। राजा देख एक एक रात हेंगो नी राखणा पड़ी मारे कने। हवे। तो अण कूकड़े रो ठा पड़ जी। अरे सा। तो राजा उठे बारी बांध दिए। अरे। एक एक आदमी ने आपरे कने जको ढोलिए कने मोसो डालण होणे। हवे सा। तो राजा है जको वो टेम में कूकड़ो कने पेट में बोले नी। हवे सा। अठीने वो निकलियो कोई बूढ़ो आदमी, 70-80 बर रो आदमी हो। हवे। बन्ने कने जान वो जाय पूगो। अरे सा। कणवारी। हवे। बण के सा हूँ तो आपरे वास्ते कोम आयो। अरे। केड़ा कोम आयो भाई? आप बूढ़ा हो। अरे। आप बुजुर्ग हो। हवे। एन आपने ठेठ आज 80 बर होया हो, धकले 80 बर तो आपने याद है, आप बाप दादे बात की वा याद है। हवे। म्हारे राजा रे कूकड़ो है जको मैं कोम लियो रो, म्हारे पेट में कूकड़ो बोलण ढूक गयो। अरे सा। एन कूकड़ो म्हारे बोलतो कीकर रे? हवे सा। बण भाई आदमी विचार करन कह्यो। अरे। तो कूकड़ो थारे पेट में यूं बोलतो रहे नी। अरे। बुरी चीज थारे जो मुंडे रे लागे। अरे। उण कूकड़ो बोलतो रहे। हवे सा। तो भाई पासो कहीं पूछियो नी, बणने तो बा ऊंटवाळ ही। अरे। बो तो ओटो है जको चढ़ घोड़े ने रवाना हो गयो। अरे सा। तो ओटो हालतो हालतो धके गयो जो तो धके एक जो गा मरोड़ी पड़ी है। अरे। तो कोई गऊ मरोड़ी पड़ी, उण खालड़बाई कीवड़ी माथे जो पक्षी पड़े, उण विचार कीनो, हमें हूनी ही में देखे कोनी कोनी। अरे। आ कोई बुरी चीज है जो इने मुंडो दे दो। अरे सा। वो है जको कणवारी जान ने वो जको आप गा रे देखे नीसो नमियो है। अरे। जण टेम आकाशवाणी हुई है। हवे। मूर्ख, तेरी माता को क्यों खाता है? अरे सा। हाँ, बण के भाई, दिए कोनी, अने तो खावण तो को दे। हवे सा। ओ बेर कोड़ो सड़ियो कोड़े, और वने हालतो हालतो खासी में गयो है। हवे। एन धके गधो मरोड़ो पड़ियो। अरे सा। तो उण देख्यो भाई, बा तो गऊ ही, उण दूध पियो। हवे। तो उणे राक्षस कोई वेला। अरे। एन गधे रे तो कोई दूध पियो नी, काम आवे नी, इन राक्षस कोण है? हवे। वो घोड़े नीचो उतर सीधो ही उणे जको गयो है उठे। अरे। एन आ बेटो बेन मुंडो देवण ढूको है। अरे। जण टेम आकाशवाणी हुई, मूर्ख, मेरे बांध को क्यों खाता है? हवे सा। एन बेमाता आन प्रगट हुई। अरे। अरे भाई, वो बांध म्हारो है। हवे। एन इन्ने क्यों खावे? हवे। तो हाथ जोड़न बेमाता रे पगे पड़्यो, आप ओळखाओ कोण? हवे। कि मैं बेमाता। हवे सा। आप बेमाता हो। हवे। तो म्हारी दुबदिया रो आपने ध्यान है। हवे। तो कि थू ध्यान मने है, पण थू बतला। हवे। दुबदिया थारे है कौन? अरे। जण टेम रे मोण कहे सा कि मैं राजा रो कूकड़ो, म्हारे हाथों मैं वध कर दियो। अरे। बिने मैं जको आहार कर दियो, हरोन जीम गया के। हवे सा। वो कूकड़ो है जको 4 बजे पेट में बोले। हवे। सुबह है जको 7 बजे बोले। हवे। दोपहर 1 बजे बोले। अरे। शाम रो 3 बजे बोले। अरे। वो टेमो टेम जब 12 कूकड़ा बोले। अरे। जण टेम ही म्हारो कूकड़ो पेट में बोले। अरे सा। ठीक है। अरे। बेमाता कह्यो, भाई देख, जो कन्या रो ले पैसो, अरे। कन्या रो करे विवाह। हवे। एन घर रो है जो कहीं नी वे, घर रो हकरो लगावे। अरे। दायजो देन भलो भलो वाजे। हवे। उणे घरे जान थू है जो भोजन करे तो थारो कूकड़ो बोलतो रे जावे। हवे सा। तो वो फरतो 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 बेमाता उण के जो जरिए जरिए हाल्यो है। अरे। तो कठी जो हवार दिन आया। हवे। तो ब्याव शादी उठे गयो, वो जीमी, रोटी जीमियो। अरे। हूतो है। हवे। 4 बजे कूकड़ो यूं यूं बोले। अरे। एन विचार कीनो रे, अजे कूकड़ो बोलतो नी रियो, ओमनी तो है जको जिंदगी जाणे री है। हवे सा। ओ फरतो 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 तो एड़ा 100 में एक आधी वे। अरे। कन्या रो पैसो लेन ब्याव करन हकरो लगावे जको एक हैंग वे को। ना हो। तो कई शादियों में वो गयो। अरे। वो ब्याव में गयो, उठे उण भोजन कियो। हवे। पण उण कूंकड़ो बोलतो नहीं रियो। अरे सा। आखिर में वो थाको। आखिर में वो थाको। अरे। शुरू हुई। आखिर में वो थाको। अरे। बन्ने हूझण ढूकी भाई, अणु जगह वहां पे राजधानी में जान राजा कने करां कऊं, जवाब कऊं देवां। अरे सा। वो कूंकड़ो बोलतो तो रहे नहीं। अरे। है, वो यूं थाको, उन्होंने देखे भाई, वहां पे तो आपघात कर। अरे। राजा ये जो खत्म करी। हवे। तो वहां पे आपघात कर दो, जो आपणे तो बेमाता कहो हो, पण कई शादियों में गया, पण आपणे कूंकड़ो बोलतो रियो कोई। हवे। ओ है जको जान है जको कोई दरखत रे हेठे जान आपरो सापो लेन बांधन चरण ढूको। अरे। जिण टेम में आकाशवाणी हुई। अरे। मूर्ख, जिंदगी क्यों खराब करे? हाँ, मरे क्यों है तो? क्यों जिंदगी खराब करे थारी? हवे सा। थारी अजी आयु पूरी नहीं हुई है। अरे। आगे हाल के। अरे सा। पण जो डीडी जोयो मजाल कोई दिए नहीं। अरे। हाको कीनो। अरे सा। तो उनके देखो, देखो, की करवे। अरे। आप पासो घोड़े सवार होयो है। अरे। धड़मलो धड़ कोसों, धड़मलो धड़ कोसों, सालतो रियो, हालियो रो। अरे सा। ओ धके गयो ज्यों तो उन्हें घर बीजो बनावड़ो जोरदार, 100 रूम कीवड़ो ने उठे जको चार पांच जोनो आयोड़ी ने जको डेरो रा तंबू ताड़ोड़ा ने बहुत बढ़िया विवाह रसायोड़ो। अरे सा। वो ब्याव हागड़ो रसायोड़ो ने उठे देख्यो ज्यों तो वो गयो, उठे गयो तो बा कंवारी भाती लापी रोंदुड़ी। अरे। तो उण सोमरा जो हैंग वो पोंत हाले है। हवे। एन वही वाळू रो हेलो होयो ज्यों गयो उठे जो वो जीम गयो। गयो। हवे सा। वो जीमियो उठे वो भोजन के बिने जको रात रा हूतो है। हवे। 4 बजे कूंकड़ो बोलतो बंद रह गयो। हवे सा। हाँ, वो रुकियो भले उठे। अरे। उठे रुकियो, वो कूंकड़ो तो बोलतो रह गयो, रुक गयो। हवे। दोपहर टेम में जको घेवर, पुड़ियो, मिठाई, हीरा, हैंग कीना तो वो के हूँ तो मने रात्रि में हागी भोजन जिमाओ। अरे सा। अन के राते लापी ही, अरे। बाम ठंडी है, आप उना भोजन जिमाओ ना, मने हागी जिमाओ। अरे सा। तो उन्हें जको हठ कीनी जण हागी भोजन लान जिमायो। अरे। उठो जीम जो उठे उन्हें जो एतबार देणो भाई, मैं बेपारों 1 बजे कूंकड़ो बोले को बोले। अरे सा। तो भाई 1 बजे कूंकड़ो बोलियो नहीं। हवे। 3 बजे कूंकड़ो बोलियो नहीं। हवे। उन्हें आपरे आत्मा में पूरो नशो होयो। अरे सा। हमें भाई कूंकड़ो हमने हट गयो। अरे सा। वह भाई उन्हें एक रात बाहर रुकियो। अरे। बीजड़े ना पे जो घर दा पर रवाना हो गयो है। अरे सा। हालतो, हालतो, हालतो एक दो दिन बुओ है। हवे। एन आपरे घरे पहुंच गयो। हवे सा। रात घरे रुकियो। अरे। तो वो कूंकड़ो है जो बोलतो रह गयो। हवे। वह भाई वो हवारा राजा री कसेड़ी गयो है। अरे। राजा री कसेड़ी गयो ज्यों तो राजा बैठा। अरे। देख भाई, थे मोड़ो घणो कीनो तो थने 15 दिन री छुट्टी मैं दीनी, तो 17-18 दिन आए। हवे। तो के वा धके भाई सेणा में गया परान। पछे वा मनवारों कीनी, इतरो पछे मैं विचार कीनो भाई 15 दिन राजा आप कहे, 2-3 दिन तो बड़ा दिन काटिया मैं। हवे। बोलो राजा, तो के भाई आज कहीं नहीं को, मारे कने आन आज थने जो रात रहनो। हवे। वह भाई वो है जको राजा रे कने जा, बाळू बिताळू करन कने जान हो गयो। अरे सा। तो राजा में बीजड़ा तो हैंगो हैंग कने होण हैंगो री एतबार लियो रो। हवे। कूंकड़ो मोरे पेट में बोलियो नहीं। अरे। हमें लास्ट बारी उन्हें वही हूतो राजा रे कने जा। अरे। राजा रात भर ओज को कियो जागता रिया। हवे। पण कूंकड़ो तो उन्हें पेट में बोलियो कोई नहीं। नहीं। हवे सा। हुआ भाई, राजा देख्यो रे मरी, कूंकड़ो तो मारो हाथे जाणो नहीं सही जे, कारण कहूं। हवे। तो पासा उन्हें सभा जोड़ी है। अरे। सभाकार में हैंगो ने बुलाया, सभा जोड़ हैंगो ने निवेदन कीनो है। हवे। कि हाथ जोड़ विनती है। अरे। थोने है जको सबों नी गुने माफ है। अरे। भाई म्हारे कूकड़ा में हुई असलियत बात बता दो। हवे सा। जको आखिर में तो कूकड़ो म्हे ही कोम लेता। हवे। असलियत बात बता तो कि भाई म्हारे म्हे आ कीनी है। अरे सा। कोई नी ओळबो शाबास नी। अरे सा। हूँ कने ओळबो शाबास नी दूं। हवे। वो भाई बणे है जको बे हैंग भेळा ऊभा रे बात बोंदी, हम को कहूं तो के वे जई वे। राजा इतनी बात नरमाई री कीनी तो अब कह दो। हवे। तो हैंग भेळा होन कहे सा, एक समय में है जको म्हारे जसगी। हवे। एन मने जको उण टेम रे मो जसी गयो तो मैं पछे मने कोई हाग बणावणी कोई सामग्री से नंगी आई नी। हवे। एन आपरो कूकड़ो है जको ओ नवलखी कूकड़ो, ओ कूकड़ो मने दियो। हवे। अण कूकड़े ने देखियो मैं जको सब्जी बणाई दीनी, हवे। तो के सब्जी बणाई, कूकड़ो बोलियो क्यों नी? हवे। तो के हमें आप ही राजा सोण करो, म्हारे पेट में कूकड़ो क्यों नी बोलियो? हवे। तो के म्हारो कूकड़ो इयों नी बोले। हवे। जो है जो कन्या रो पैसो लेवड़ो वे। अरे। एन कन्या रे पैसे हूँ है जको कन्या रो ब्याव करे। हवे। आपरे घर रो हकरो लगावे। हवे। उणो है जो दायजो कन्या रे पैसे हूँ कन्या ने दायजो दे। हवे। एन बाबा ने फूटरो बजावे, जके रो बत घरो अन्न खावे। हवे। जणा म्हारो कूकड़ो पेट में नी बोले। अरे सा। जणो वो कणवारी ऊभो होयो सा, के मैं ही कोम, मैं को कियो, ओ म्हारे हाथ में कोम होयो के। अरे। ओ अन्न मैं अणा हिसाब ही खाधो। अरे सा। जणो उठ मार थापटिया है। अरे। के भाई देखो, आइंदे रे साथ विश्वासघात करजो मती। अरे। एन हमके तो थोने है जको एकर का थोने हैंगो नी करूं माफ। हवे। आइंदे रे साथ एड़ी गलती करजो मती। हवे सा। आइंदे रे साथ एड़ी गलती कर दी। अरे। तो जण तो एक ने छोड़ूंला कोनी। हवे सा। वा भाई है जको बने पासो है जको महाराज जो हालन ढूको है। हवे। और घर रो डर मिट्यो है। अरे। एन बेटा ऐश करे। हवे। एन बने जको अब एक एक घड़ी लाख लाख री काटे। हवे सा। बहुत बढ़िया धंधो होयो, खायो पियो, राज कियो, बंद करो। अरे सा।